अस्सलामुअलैकुम पोर्ट ग्रांड। केड़ा लाइन ठीक लगा पिया आयो? असान जे प्यारे प्यारे हाजरीन के, प्यारे प्यारे नाजरीन के, कराची वारन के, हैदराबाद वारन के, नवाब शाह वारन के, खैरपुर वारन के, जखर वारन के, पन्ने वारन के, घोटकी वारन के, डहरकी वारन के, लाड़काने वारन के, शिकारपुर वारन के, उन सां गडो गड जाम शोरो वारन के, मीरपुर खास वारन के, छठे वारन के, सिंध वासिन के, जेको जेको असां के जिता जिता ॾिसी रहियो आहे उन्हनि सभिनि के दिल जी गहराइनि सां ईद मुबारक। त भाई अॼु जेको आहे त असां जे लाइ स्पेशल ॾिहाड़ो आहे, ईद जो ॾींहुं आहे। त मूंखे इहो ॿुधायो तव्हांजी ईद कीअं पई गुज़रे? ज़बरदस्त ऐं वंडरफुली। मूंखे ॿुधायो सयूं खाधियूं, छो जो असांजी जेका स्पेशल डिश आहे ईद ते घणो करे हर घर में सयूं ज़रूर ठहंदियूं आहिनि। मतलब मुझी जेका ईद है वो सैन का बगैर अधूरी होंदी है। बाबा सयूं हुजन ऐं उन में मक्खण या सुठो घी हुजे ऐं मथा मिठाई विझी करे खा त हाय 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 मज़ो अची वेंदो आहे। मां त अॼु सयूं खाधियूं, पंहिंजी मिठी ईद खे मिठो कयो। तव्हां बि डेफिनेटली पंहिंजे घर में अॼु कुझु न कुझु मिठो ठाहियो हूंदो। त अॼु ईद जे ॾिहाड़े KTN तव्हांजे लाइ ही मेगा खणी आयो आहे। त अॼु ईद जूं खुशियूं वंडंदासीं। KTN ईद जूं खुशियूं तव्हां सां वंडंदो और हम आपके लिए बहुत सारे गिफ्ट लेके आए। आज तो भाई हम गाड़ी भी निकालेंगे। अच्छा वैसे किस किस को गाड़ी चाहिए हाथ ऊपर करके बताइएगा। ये सामट 4 व्हील भी थी है, यह भी तमाने वेंदी है। उसके साथ साथ एक नहीं भाई बहुत सारी मोटर बाइक्स है हमारे पास। तमाम संग LED TVs, वॉशिंग मशीन्स, इलेक्ट्रॉनिक आइटम्स, बहुत सारी चीजें जेके में जो तमाम सां गड त पोइ अॼु ईद जे ॾिहाड़े के गॾिजी करे सेलिब्रेट कंदासीं। और उसके साथ साथ भाई आज बच्चों के लिए खिलौने भी हैं, वो भी हम डिस्ट्रीब्यूट करेंगे। तो बच्चों आप भी हाथ ऊपर करके तालियां बजाइएगा। बहुत सारा मजा करके करेंगे मिलके। त पोइ देर न कंदे असां पंहिंजे शो के स्टार्ट कंदासीं। सब खां पहिरां तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त अॼु जे असांजे हिन शो में असां सां ताउन कयो आहे नेल्सन पेंट्स, रंग जिंदगी का। नेल्सन पेंट आला मयार का नेशनल पेंट ब्रांड है। ये आपको 25% एक्स्ट्रा कवरेज देता है, जिससे आप कम पेंट के मिकदार से ज्यादा एरिया कवर कर सकते हैं। उन सां गॾोगॾु मार्कोर सां ताउन कयो आहे मार्कोर बॉडी स्प्रे, नो गैस ओनली परफ्यूम, लॉन्ग लास्टिंग अप टू 12 आवर्स। मार्कोर बॉडी स्प्रे अभी तक चल रहा है। उन सां गॾोगॾु इंग्लिश एंटीलाइज सां गॾु आहे इंग्लिश एंटीलाइज शैम्पू, सर नाक हो जाए हेल्दी हो जाए। ऐं सां गॾु आहे एडोर मास्टर ऑफ हेयर कलर, तू है हसीन। पांडा इंडस्ट्री सां गॾु आहे सफ़ाई और हिफ़ाज़त साथ साथ। जूस लैंड सां ताउन कयो आहे ऐं उन सां गॾोगॾु मर्चेंट फुटवेयर एंड एक्सेसरीज सां गॾु आहे कंफर्ट इन एवरी स्टेप। सां गॾु आहे स्किन रिजन, advanced professional skin care, a wide range of face washes, a facial kits in high quality with a reasonable price. McDonald's सां गॾु आहे I am loving it। उन सां गॾोगॾु मदर केयर सां गॾु आहे पाकिस्तान जो पहिरियों ब्रांड जेको डील्स करे थो फुल बेबी केयर प्रोडक्ट्स रेंज में, स्पेशली शैम्पू, लोशन, रेश पाउडर, क्रीम ऐं वाइप्स, योर बेबीज बेस्ट फ्रेंड। वाइट बंच ऑफ वाटर पार्क ऐं रिजोर्ट बि सां गॾु आहे फन को बूस्ट करो। ऐं सां गॾु आहे एलेक्सर मार्केटिंग। Elixir Marketing official distribution, a partner of Vela Hair Color and Zena Cosmetic, high quality German products with reasonable price. Vela Cosmetic 150 साल खां हेयर कलर जी दुनिया जो पायनियर आहे। नाविया ब्यूटी क्रीम, नाविया खूबसूरत हो तुम, टिफल बेबी डायपर सां गॾु आहे पाकिस्तान की पहली सर्टिफाइड ISO 9001 डायपर्स। उन सां गॾोगॾु प्रॉमिस गोल्ड ब्यूटी क्रीम सां गॾु आहे बने ब्यूटीफुल सिर्फ प्रॉमिस गोल्ड से। ऐं सां गॾु आहे मेडोरा कॉस्मेटिक्स की दुनिया का मुनफरिद नाम, मेडोरा ऑफ लंदन। मेडोरा लिपस्टिक, नेल पॉलिश 100 से ज्यादा दिलकश दीदज़ेब रंगों में दस्तयाब, होंठ पुरकशिश और उनकी मुकम्मल निगहदाश्त आला मयार की मेडोरा लिपस्टिक के साथ मेडोरा नेल पॉलिश के दीदज़ेब रंग आपके नाखून के खूबसूरत
खूबसूरती में इजाफा करते हैं। ऐं उन सां गॾो गॾु असां सां आहे तिब्बत स्नो क्रीम बाय कोहिनूर केमिकल एशिया के मशहूर तरीन ब्यूटी क्रीम। असां सां गॾु आहे ग्लू आइसक्रीम ऐं उन सां गॾो गॾु लाइफ बॉय शैम्पू भी असां सां ताउन कयो आहे। तुम मजबूत हो जैसे माँ अपनी बेटी को मजबूत बनाती है, वैसे ही लाइफ बॉय शैम्पू बालों को 5 गुना मजबूत बनाता है। लाइफ बॉय शैम्पू का हर्बल स्ट्रॉन्ग शैम्पू एलोवेरा और मिल्क प्रोटीन फॉर्मूला के साथ आता है, जो मजबूती का असली फॉर्मूला है। उन सां गॾो गॾु हाशमी स्पगोल असां सां ताउन कयो आहे। पूरा पाकिस्तान रहा है बोल हाशमी स्पगोल। असां सां गॾु आहे टपाल मेज़बान प्रीमियर डस्टी सिंध जी नंबर 1 चाय ऐं उन सां गॾो गॾु मरहबा गुलबहार, जहां प्यार वहां मरहबा गुलबहार। फलक एक्सट्रीम बासमती राइस सां गॾु आहे बेस्ट फॉर बिरयानी, लंबा तरीन चावल, एक्सपोर्ट क्वालिटी चावल, खुशबूदार चावल, पके खिला खिला, क्लीन एंड डस्ट फ्री। 1 कप से बने 5 कप चावल, ये पकाई में टूटता नहीं और ना बैठता है, हर दाना लज्जत से भरा। बिरयानी हो या पुलाव, सबके लिए बेस्ट प्राइस। उन सां गॾो गॾु फलक चाट मसाला असां सां गॾु आहे, इसका हर जर्रा चटपटा। फ्राइज हो या चाट, इस पर डालकर खाएं बेहतरीन टेस्ट के साथ। चटखारेदार और मजेदार फलक चाट मसाला। फेस टिश्यू भी असां सां गॾु आहे, कंप्लीट हाइजीन सोल्यूशन। उन सां गॾो गॾु आबिद दुबई सां ताउन कयो आहे। ड्रिंक स्मार्ट लिव वेल, दुबई जो बेस्ट पानी हाणे पाकिस्तान में भी अवेलेबल है। उन सां गॾो गॾु क्विज सां ताउन कयो आहे। क्विज और हो जमालो, जोश तवानाई और ताजगी एक साथ। हो जमालो के हर राउंड में क्विज दे ताजगी और तवानाई। जीतो या हारो क्विज के बगैर खेल अधूरा, क्विज हर जीत का मीठा जश्न, सिर्फ क्विज ही पिलाया करो। पोर्ट ग्रैंड भी सां ताउन कयो आहे। उन सां गॾो गॾु बोना पापा सां ताउन कयो आहे। सबसे अच्छा सबसे बेहतर बोना पापा बेबी डायपर। असां सां गॾु आहे मॉम से ऐं उन सां गॾो गॾु नोफिया सैनिटरी नैपकिन सां ताउन कयो आहे। नो रेश नो लीकेज। उन सां गॾो गॾु हमदर्द रूह अफ़ज़ा असां सां गॾु आहे। रूह को छू जाती है हर अच्छी बात चल मेरे लाल। मारियो पास्ता असां सां गॾु आहे। कुछ इसमें नया गंदम से बना मारियो जो बनाता है बेहतरीन बनाता है, ना टूटे ना चिपके, बन के और भी खिल जाए। मारियोज योर किचन पार्टनर। यूनिक भी असां सां गॾु आहे। यूनिक ऐं अवां हमेशा जो साथ। DGN चक्की आटा सां ताउन कयो आहे। तव्हांजी सेहत जो भरपूर भरोसो, ख़ालिस गंदम जो अटो, इफ्तारी सेहरी ऐं DGN अटो ऐं मैदो ज़रूरी आहे। कुदरती ज़ाइको, आला मयार, तव्हांजे ख़ानदान जे लाइ ख़ालिस ऐं महफ़ूज़ अटो। उन सां गॾो गॾु बाबा कॉस्मेटिक्स सां गॾु आहे। रखे जवान लंबे अरसे तक। ऐं असां सां गॾु आहे ट्रिप शिप ट्रेवल्स, सी द वर्ल्ड। उन सां गॾो गॾु ABG जीन्स असां गॾु आहे, पाकिस्तान नंबर 1 जीन्स। तो भाई ये हैं आज के स्पॉन्सर्स जिनके गिफ्ट जाएंगे आप के साथ। बहुत सारी तालियां होनी चाहिए असांजे स्पॉन्सर्स जे लाइ। जी जी चई छॾियो। ओके जी, त हाणे हिकिड़ो कमु कंदासीं, असां सेगमेंट्स के स्टार्ट कंदासीं। ईद जो ॾींहुं आहे तो हिकिड़ो कमु कंदासीं, सवालनि खां स्टार्ट कंदासीं। असां वटि गिफ्ट्स आहिनि जेके तव्हां में असां डिस्ट्रीब्यूट कंदासीं। त सभ खां पहिरियां असां वटि बाबा कॉस्मेटिक्स जा गिफ्ट आहिनि, जल्दी सां खणी ईंदा ऐं असां सवालात कंदासीं पंहिंजी ऑडियंस खां। तो चले भाई, त मुंहिंजो पहिरियों सवाल आहे, बड़ी ईद मीठी ईद के कितने टाइम बाद आती है? पहिरियों सवाल मुझो चले दिन के रींदा अदा के रींदा जी मुजबा 2 महीने 10 दिन के बाद। 2 महीने 10 दिन सही जवाब। बाबा कॉस्मेटिक तमाम सां गॾु वेंदो। मुझो नेक्स्ट सवाल मुझी ऑडियंस का आहे त इस ईद पे सबसे ज्यादा खाए जाने वाला मीठा कौन सा होता है? चलें जी, इस साइड भी जाते हैं, यहाँ जाते हैं। बहन को दीजिएगा मेरी बहन को। उसके अलावा सेवैयां भी बनती है, सही जवाब। बाबा कॉस्मेटिक तव्हां सां गॾु वेंदो। ईंदासीं थर्ड क्वेश्चन जी तरफ। मुझो क्वेश्चन आहे त ईद उल फित्र, ये जो ईद हम सेलिब्रेट कर रहे हैं, कौन सी इस्लामिक डेट को मनाई जाती है? चलें जी, कौन बताएगा? इधर आएंगे, हेरा ईंदासीं। अदी के रींदा, भेण के रींदा, बहन को दीजिएगा जल्दी जल्दी। जी मेरी बहन,
पहली सवाल को सही जवाब बाबा कॉस्मेटिक तमाशा गडविंदो। चलें जी नेक्स्ट क्वेश्चन की तरफ आते हैं। अब बाबा कॉस्मेटिक जे तावन सा पाकिस्तान में सबसे ज्यादा बोले जाने वाली जुबान कौन सी है? कौन बताएगा? मैं नेशनल लैंग्वेज की बात नहीं कर रहा, ज्यादा बोले जाने वाली जबान की बात कर रहा हूं। भाग नहीं था, भाई को दीजिएगा, इनको दीजिएगा। नो नो नो, चले के नहीं बिना से भाग नहीं था, भाई को दीजिएगा, इनसे पूछेंगे हम। जी मुझे पंजाबी सही जवाब ही तमाशा गडविंदो बाबा कॉस्मेटिक जो गिफ्ट। चले जी लाइव बॉय भी लेके आइएगा। मुझे बताइए ना मैकडोनल्ड सच्ची से को आए, मैकडोनल्ड आ चुका है। चलिए जी उसके भी करेंगे, भी लाइव बॉय लेके आइएगा, ठीक है। लाइव बॉय शैम्पू जे तामुन था जाने क्वेश्चंस आए, तुम मजबूत हो लाइव बॉय शैम्पू। चलिए जी मुझे बताइएगा 5 लड़कियों के मुझे नाम बताएं जो आर से स्टार्ट होते हो। पंज 5 लड़कियों के नाम आप बताएंगी मेरी बहन। आर से स्टार्टिंग विद आर। रानी, रूबा, और राजनी, और रायका और रानो। ओके जी, सही मान लेते हैं लाइव बॉय जो शैम्पू जो हैम्पर विंडो तमाशा। चले जी नेक्स्ट की तरफ आते हैं। आई नेक्स्ट है, अब मुझे 5 लड़कों के नाम बताएं जो टी से स्टार्ट हो। टी फॉर ट्री, ओके, टी से स्टार्ट हो। पंज छोकरंजा नाला लड़कों के नाम। चले जी पीछे चलते हैं, बिल्कुल पीछे चलते हैं। पीछे भी भाई हाथ ऊपर कर रहे हैं। भारिविंदा भा जो व्हाइट सूट के साथ बैठे इनन के नीला जल्दी सा अमन हारिया बॉयज जा नाला जगह टी सा स्टार्ट थी लाओजन। तनवीर जी, ताहिर तुफेल तैमूर, और उसके अलावा जल्दी तारिक, ये बता दिया। तारिक हो गए 5। चले जी मान लेते, दे लाइव बॉय शैम्पू तमाशा बे गड विंडो। ऐं हाणे असां पंहिंजे नेक्स्ट क्वेश्चन की तरफ ईंदासीं जेको है लाइव बॉय जे तावन सां। आपको मुझे टंग ट्विस्टर एक बताना है, ठीक है। 5 दफा आपको बताना है। तितली तेजी से तड़पी, तितली तेजी से तड़पी, तितली तेजी से तड़पी, तितली तेजी से तड़पी। ओके जी जल्दी बताना है, इनको दीजिएगा। तितली तेजी से तड़पी जी। तितली तेजी से तड़पी, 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 तितली तेजी से तड़पी। ओके लाइव बॉय शैम्पू जो हैम्पर विंडो तमाशा गड। आई नेक्स्ट टंग ट्विस्टर की तरफ ईंदासीं। आई नेक्स्ट टंग ट्विस्टर है, आपको बताना है सांस ने सांप सूंघ लिया। 5 दफा जल्दी सांस ने सांप सूंघ लिया, सांस ने सांप सूंघ लिया, सांस ने सांप सूंघ लिया। है ना इंदा से इस साइड आएंगे। चलें जी इस साइड भी आइएगा और यहाँ चलेंगे। बहन को दीजिएगा पिंक स्कार्फ, इस बहन को दीजिएगा। जी मेरी बहन। सांस ने सांप को सूंघ लिया, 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 सांस ने सांप को सूंघ लिया। बिल्कुल सही। तमाशा गरबे विंडो लाइव बॉय जो हैम्पर जल्दी से लेके आएगा, इनको दीजिएगा। इनन के लाइव बॉय जो हैम्पर दींदा। ऐसा नेक्स्ट पेंज क्वेश्चन की तरफ इंदा से नेक्स्ट पे टंग ट्विस्टर है। अब आपको मुझे 5 दफा बताना है। चाचा चम्मच चबा गए, चाचा चम्मच चबा गए, चाचा चम्मच चबा गए, चाचा चम्मच चबा गए। अब 5 दफा बुधाइण वाइट करें जी। उस साइड भी जाएंगे जिन्होंने नहीं बताया। चाचा चम्मच चबा गए। ओके जी हेडा ईंदासीं, हेडा केर ॿुधाईंदो? तव्हां बि हथ मथे कयो, केर ॿुधाईंदो तव्हां मां? ओके अधी केर ईंदा? चाचा चम्मच चबा गए, चबा गए, चाचा चम्मच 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 चबा गए। ओके जी सही ॾींदो लाइव बॉय जो तमाशा गड। ऐं हाणे असां कंदासीं मैकडोनल्ड जे ताउन सां तव्हां खां क्वेश्चंस। मैकडोनल्ड्स आई एम लविंग इट। चलें जी पीछे भी जाते हैं, पीछे भी पूछेंगे। आपको बताना है चांद चमक के चमका, चांद चमक के चमका, चांद चमक के चमका, चांद चमक के चमका, चांद चमक के चमका। ओके जी इस साइड आते हैं। चांद चमक के चमका,
हेडाइंदा से चांद चमक के बहन को दीजिएगा चांद चमक के चमका चांद चमक के चमका चांद जल्दी जल्दी के चमका चांद चमक के चमका चांद चमक के चमका चांद चमक के चमका चांद चमक बिल्कुल सही। अब मैकडॉनल्ड जी मील दीजिएगा मैकडॉनल्ड जी मील वींदी मुझी भेण सां गड थैंक यू मुझी भेण आई हाने अब उस साइड जाएंगे पीछे जाएंगे अब मैकडॉनल्ड जो सांजो लास्ट पसंद तुम टंग ट्विस्टर आपको बताना है 7 सच्चे सिपाही 7 सच्चे सिपाही बैक साइड से वींदा से हेरा वींदा से 7 सच्चे सिपाही तवां के बुधाइणो आहे 5 दफा केर बुधाइंदो भेण के नींदा आदि के 7 सच्चे सिपाही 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 बिल्कुल सही। तमाशा गरबे है हम मैकडॉनल्ड से हम मील वींदी आई एम लविंग इट हम मैकडॉनल्ड्स चलें जी अब बैक टू द स्टेज से वींदा से आई हाने पंजे सेगमेंट के स्टार्ट कंदा से अब फर्स्ट सेगमेंट असां जो जेको आहे वो आहे नेल्सन पेंट जे ताउन सा जेको जेमें सा तमा के दींदासी वॉशिंग मशीन ठीक है। तो आज हम बहनों को सिलेक्ट करेंगे 4 हमें बहनें चाहिए ठीक है ओके जी। द नेल्सन पेंट जे ताउन सा असां जो सेगमेंट आहे नेल्सन पेंट रंग जिंदगी का नेल्सन पेंट आला मयार का नेशनल पेंट ब्रांड है ये आपको 25% एक्स्ट्रा कवरेज देता है जिससे आप कम पेंट के मिकदार से ज्यादा एरिया पेंट कर सकते हैं। तो इसमें हम देंगे आपको वॉशिंग मशीन। नेल्सन जी किस किस को जीतनी हाथ ऊपर करके बताइएगा नेल्सन पेंट रंग जिंदगी का। तो चलें जी बहनों को सिलेक्ट करते हैं चले जी ओके जी के बैक साइड से स्टार्ट करते हैं कौन कौन आना चाहेगा हमारी बहनों में से मेरी बहन आप आइएगा और सबको सिलेक्ट करेंगे। बहुत सारे सेगमेंट है आज बहुत सारे सेगमेंट है समाजो मुझे बहन आप आइएगा चले जी इन साइड नाम सिलेक्ट करना आप आइएगा मेरी बहन और एक बैक साइड से करेंगे समाजो अच्छो मुझे बहन बिना करना सिंधी बहन ओके जी कौन आना चाहेगा आप आइएगा मेरी बहन अच्छो चले जी सिस्टर्स selected for this segment जल्दी सां ॿियो बि खणी ईंदा हिनन के रखंदा हिते नेल्सन पेंट जे ताउन सा असां ही सेगमेंट स्टार्ट कंदासीं जंहिंमें के हिकड़ी भेण सा मतलब विनर सा वेंदी वॉशिंग मशीन नेल्सन पेंट जे ताउन सा जेके जेके पंहिंजी स्क्रीन से असांखे ॾिसी रहिया आहिनि उम्मीद था कयूं अॼु ईद जे ॾींहं खे पुरजोश तरीक़े सां तव्हां सेलिब्रेट करे रहिया हूंदव पंहिंजनि सां गॾु ऐं काफ़ी जेके फैमिलीज़ आहिनि पंहिंजे ॻोठ वेंदियूं आहिनि हुते सेलिब्रेट कंदियूं आहिनि त हुते वेही करे असांजे शो खे ज़रूरु एंजॉय करे रहिया हूंदव ओके जी। त हाणे असां पंहिंजी भेणनि खे ॿुधाईंदासीं हाउ यू हैव टू प्ले दिस सेगमेंट ठीक है। तो मुझे बताइएगा उर्दू में बताऊं सिंधी में ठीक है। तो मेरी बहन आपके सामने हमने 5 बॉक्सेस रखे हैं 5 डिब्बे ठीक है 5 में ही वजन अलग अलग है 1 किलो 2 किलो 3 किलो 4 किलो और 5 किलो। हमने इन डब्बों को इधर उधर करके रख लिया है। What you have to do तमा के छा करना है इन डिब्बों को ऐसे उठा के देखना है इस तरीके से जो डिब्बा आपको सबसे ज्यादा हल्का लगे वो आएगा राइट साइड यहाँ पे उससे वजनी यहाँ उससे वजनी यहाँ उससे वजनी यहाँ उससे वजनी यहाँ। इसका मतलब यहाँ पे आना चाहिए 1 किलो यहाँ 2 किलो यहाँ 3 किलो यहाँ 4 किलो यहाँ 5 किलो। आपको वजन का सीक्वेंस देना है ठीक है मेरी बहनों।
आपको अगर डिफिकल्टी हो चेंज करने में तो आप डिब्बों को नीचे रख के भी एक्सचेंज कर सकती हैं किसी डब्बे को, ठीक है, अगर नीड हुई तो। इट्स अप टू यू। ज्यादा से ज्यादा 1 मिनट का टाइम, आई घट में घट टाइम में जिस बहन ने सीक्वेंस बना लिया उसी के साथ नेल्सन पेंट जी बिंदी वॉशिंग मशीन। राजेश भाई ईद का दिन है, हाँ, जितना मीठा खाते हो उतनी आवाज बढ़ाइएगा। ओके जी, तो हाणे असां पंहिंजी भेणुनि खां स्टार्ट कंदासीं। समझ में अची वियो, समझ में आ गया? ओके जी, त हिन भेण खां स्टार्ट कंदासीं। आप आइएगा मेरी बहन, अचो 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 अचो। अच्छा काइंडली मुंहिंजी टीम रेडी आहे, मूंखे ॿुधाईंदा टाइमर ते, मूंखे ॿुधाईंदा त असां स्टार्ट कयूं। ओके जी, नेल्सन पेंट रंग जिंदगी का 1 2 3 एंड स्टार्ट। जल्दी हो गया, डन, जल्दी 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 जल्दी। ओके जी, हो गया हो गया हो गया। स्टॉप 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 स्टॉप। मुझे बताइएगा केतरे टाइम में हिनन सीक्वेंस ठायो आहे? 56 सेकंड। समा हिना अची वञो मुंहिंजी भेण। अब 56 सेकंड में हिनन ही सीक्वेंस आयो आहे। देखते हैं ही सीक्वेंस सही आहे या ना है। सब खां पहिरियां दबो नंबर पहिरियों आहे और इसमें होना चाहिए, आपकी आवाज आनी चाहिए, आपकी आवाज आनी चाहिए। 1 kg on your way, 1 kg। भाई तालियां बनती हैं इनके लिए। दो नंबर दबो है नेल्सन पेंट जो रंग जिंदगी का, इसमें होना चाहिए 2 kg and your way, 3 kg। अब मुझी भेण तव्हां पंहिंजी जगह ते वेही सघो था। 3 किलो अची चुको आहे। तो मेरी बहनों अपना फेस चैन की जगह सां जल्दी जल्दी दबन के कंदासीं हेॾां होॾां। जल्दी जल्दी सां दबन के नौरा कयो। नेक्स्ट भेण खां स्टार्ट कंदासीं। असांजी पहिरीं भेण सीक्वेंस कोन ठाहे सघे तो बाकी 3 भेणियूं आहिनि, टिन्हिनि खे असां वध में वध 1 मिनट जो टाइम ॾींदासीं और विनर सां गॾु वेंदी वॉशिंग मशीन। तो आप आइएगा मेरी बहन, तव्हां खां स्टार्ट कंदासीं। टीम रेडी आहे, काउंटडाउन स्टार्ट कंदासीं। नेल्सन पेंट 1 2 3 एंड स्टार्ट। जल्दी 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 मेरी बहन, जल्दी जल्दी। 9 8 7। ओके स्टॉप, हो गया हो गया हो गया हो गया हो गया। 7 ताईं काउंट कयो, इसका मतलब 6 सेकंड बच गए। 54 सेकंड में हिनन ही तरतीब ॾिनी आहे। कितने में? 54 सेकंड्स में, 54 सेकंड में। तो ईंदासीं पहिरें दबे जी तरफ। इसमें होना चाहिए 1 kg and your way, 1 kg। वेरी गुड। ही आहे सेकंड बॉक्स, रंग जिंदगी का। हिन में हुजण घुर्जे 2 किलो and your way, 2 किलो 2 kg। तालियां होनी चाहिए भाई।
नेक्स्ट जो थर्ड बॉक्स है इसमें होना चाहिए, अच्छा पीछे तक सबकी आवाज आनी चाहिए, इसमें होना चाहिए 3 kg एंड here we, उल्टा रखिए आपने, पहले ऐसे करेंगे एंड 3 kg, और इसमें होना चाहिए 4 kg एंड 4 किलो आई 5 किलो। वेरी गुड वेरी गुड, ॾाढो सुठो मुंहिंजी भेण, तव्हां बिल्कुलु सही सीक्वेंस ॾिनो आहे। बाकी बच्चों असां सां ॿ भेणियूं, इसका मतलब हुननि खे 54 सेकंड खां घटि टाइम में तरतीब ॾियणी आहे ही वॉशिंग मशीन खटण जे लाइ। नेल्सन पेंट रंग जिंदगी का, त अची वेंदासीं असां पंहिंजे हिन भेण जी तरफ। आप आइएगा मेरी बहन, 54 सेकंड से कम टाइम में बनाना है, अगर उससे ज्यादा टाइम आपने लगा लिया हम डिब्बे खोल के नहीं देखेंगे। ओके जी, we'll just start. Nelson Paint, 1 2 3 and start. टाइम नहीं है, टाइम नहीं, बुलाया मतलब आगे, जल्दी जल्दी। 9 8 7 हो गया, स्टॉप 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 स्टॉप। मुझे बताइएगा मान काउंटडाउन स्टार्ट कर, कितने टाइम में इन्होंने बनाया है जी? 54 सेकंड्स में हिनन बे जेको है सीक्वेंस आयो आहे, दोनों ने 54 सेकंड्स में। सो लेट्स सी ही सीक्वेंस सही आहे या नहीं। नेल्सन पेंट जो फर्स्ट बॉक्स है और इसमें होना चाहिए 1 kg एंड योर वे, ओ 2 kg। थैंक यू वेरी मच मुझे भेण, तव्हां बे वेही सगो था। आई लास्ट सिस्टर विद अस, इसका मतलब मेरी बहन को 53 सेकंड में ही सीक्वेंस ठाहिणो आहे नेल्सन पेंट जी वॉशिंग मशीन खटण जे लाइ। चने जी त भेण खे भी घुराईंदासीं। आइएगा मेरी बहन, 53 सेकंड में, अगर 54 सेकंड से ज्यादा टाइम लग गया डब्बा खोले कोन ॾिसंदा से। ऑल राइट नेल्सन पेंट, 1 2 3 एंड स्टार्ट। मुझे ॿुधाईंदा केतिरे टाइम में? 54 वंस अगेन। अॼु छा थियो आहे? तीनों बहनों ने 54 सेकंड में। त ॾिसंदासीं असां हिन बॉक्सेस के त सीक्वेंस सही आहे या ना आहे नेल्सन पेंट जे ताबुन सां। चलें जी, अब पहिरियों बॉक्स आहे और इसमें होना चाहिए 1 kg एंड योर वे 1 kg। ये है सेकंड बॉक्स, हिन में हुजण घुर्जे राजेश भाई, क्या बात है, 2 kg एंड योर वे। ओके जी, 2 किलो। थर्ड बॉक्स है नेल्सन पेंट जो। अच्छा क्यों ना हम आखिरी बॉक्स खोलें? इसमें होना चाहिए, थोड़ी आवाज बढ़ाइएगा,
कितना होना चाहिए? 5 किलो। अरे सऊता है ना में अब 5 किलो आहे या ना है? 5 किलो। बाकी बचे 2 डिब्बे। ब दबा बाकी बचन था दरिसना से त हिन में 3 किलो आहे या ना है? अगर इनमें 3 किलो हो तो डेफिनेटली एक काम करते हैं, दोनों को साथ में खोलते हैं, ठीक है? बिन के घर खोलिंदा से और आप मुझे बताइएगा सही है या सही नहीं है, ठीक है? साथ करना से नेल्सन पेंट रंग जिंदगी का बिल्कुल सही। तो भाई अब हमारे लिए कंफ्यूजन पैदा कर दी आपने। बिन जो 54 सेकंड्स में आए तो हाने सा छा कंदासी मुझे टीम के बताए मुझे ख्याल में सा टॉस करण गुर्जे, ठीक है ना? ओके। नहीं, आज ईद का दिन है, दोबारा से इनसे नहीं खिलवाएंगे, हमें जल्दी जल्दी बहुत सारे सेगमेंट्स करने। तब मुझे ख्याल में सा टॉस कंदा से हम के सिक्को खणी आने रींदा, सिक्का लेके आइएगा त टॉस कंदा से ऐं टॉस डिसाइड कंदी त केड़ी भेण सा वींदी वॉशिंग मशीन। क्योंकि वॉशिंग मशीन हमारे पास एक बेन है, 2 किसी एक के साथ जाएगी। चलें जी, आइएगा, फ्रंट में आइएगा, भाई बहन फ्रंट में अच्छी वजन तमा है ना, और आप इस साइड से आ जाएगा मेरी बहन है ना, अच्छी वजन तमा यहां आइएगा। चलें जी, तो है साइड तमा दिसो, ये है 1 रुपए और ये है पिक्चर, ठीक है? ही पिक्चर ठेला है, पिक्चर और 1 रुपए, यहां 1 रुपी, दिस इज अ पिक्चर, ओके, ठीक है? ओके। आपसे पूछते हैं क्या पिक्चर या 1 रुपी? 1 रुपी, 1 रुपी तो आपको आपकी ये पिक्चर है, ठीक है? दसा हेठ कोने के राइंदा से सिक्के के मां पेंजे हथ दी टॉस कंदम। आपने बोला है 1 रुपी, आपने बोला है ये पिक्चर, इन्होंने बोला है 1 रुपी एंड इन्होंने बोला है पिक्चर। चले जी, तदिसंदा से कैसा वेंदी वॉशिंग मशीन आइएगा, दोनों आइएगा, दोनों आइएगा, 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 अपनी आंखों से देखिएगा। 1 रुपी ही मेरा है आज काम करते हमारे गिफ्ट जाएंगे नेल्सन में इंसान करवींदो एडोर भी इंसान। चलें जी, थैंक यू वेरी मच, थैंक यू वेरी मच ही बचंदा। और ये बहन है आज की विनर। बहुत सारी अब माइक ऑन करना, काइंडली माइक ऑन करना। अस्सलाम वालेकुम, माइक ऑन करना ही मुझे दिखाईंदा। चलें जी, ऑन हो गया, लेवल भी बढ़ाइएगा। वालेकुम अस्सलाम। नालो मुझे फेंट जो फायजा। फायजा, कहाँ से आई मेरी बहन? मैं औरंगी टाउन से। आज कैसा लग रहा है ईद के दिन? बहुत अच्छा लग रहा है, यकीन करें मेरे पास वॉशिंग मशीन नहीं है। तो KTN मुझे बताएं, KTN की तरफ से आपको ईदी मिल गई ना? बहुत मिल गई ना? तो ईद के जितने भी कपड़े हैं सारे आप इसमें धोइएगा, हमें भी याद कीजिएगा और KTN को भी याद कीजिएगा। ना नेल्सन पेंट सी मशीन में कपड़ा धोए के याद करना। कांग्रेचुलेशन, बेस्ट शो इन KTN आल्सो बेस्ट। थैंक यू, बहुत सारी तालियां होनी चाहिए, बहुत सारी तालियां होनी चाहिए बहन के लिए। थैंक यू वेरी मच मेरी बहन, आप अब बैठ सकती हैं। हिते सांजो 30 सेकंड बहुत ही, तो अब पैन जी पुजानी थे जल्दी जल्दी से ये हटा दीजिएगा। नेक्स्ट सेगमेंट के स्टार्ट कयो, जल्दी से आने के हटाइंदा आई नेक्स्ट सेगमेंट के स्टार्ट कंदा सी जी। ओके जी, तो हिकड़ी अनाउंसमेंट है, जल्दी से आने के साइड कंदा, उन खां पोइ असां कंदासीं हिकड़ी अनाउंसमेंट। एमनी पाण सां गॾु रखंदा। यू डोंट वरी, आज बहुत सारे सेगमेंट्स हैं जेको KTN तव्हां जे लाइ स्पेशली ईद जे ॾिहारे खणी आयो आहे। और हमेशा वैसे भी KTN ने खुशियां बांटी हैं असांजी आवाम में, त अॼु बि खोड़ सारा इनामात वेंदा तव्हां सां गॾु। चलें जी, इसको जल्दी से हटाइएगा।
के वेलकम चवंदासीं सिंध जे सब खां वॾे गेम शो हो जमालो में। उम्मीद था कयूं था अॼु ईद जो ॾियारो आहे उनखे तव्हां पंहिंजनि सां गॾु करे रहिया हूंदा सेलिब्रेट, ऐं उन सां गॾोगॾु असांजे शो खे बि एंजॉय करे रहिया हूंदा, छो जो असां एतिरियूं मोहबतूं वंडे रहिया आहियूं पंहिंजे ऑडियंस खे। त पोइ हाणे नेक्स्ट गेम्स जी तरफ़ ईंदासीं, पर उन खां पहिरियां हिकिड़ी अनाउंसमेंट आहे, उसके बाद हम कंटिन्यूअस गेम्स करेंगे, ठीकु आहे। त हिकिड़ी अनाउंसमेंट आहे, जीअं तव्हांखे ॿुधायोसीं त असां वटि गेम्स आहिनि, पर उन सां गॾोगॾु सिंध जा वॾा वॾा फनकार ईंदा आहिनि। त अॼु ॾींहं ईद जे ॾींहं जे ॾिहाड़े असां वटि हिकिड़ो ॿियो बि फनकार सिंगर मौजूदु आहिनि। मां चवंदुमि त ही बि जॾहिं खां केटीन जो जन्म थियो आहे तॾहिं खां हिननि जो बि कंट्रीब्यूशन्स आहिनि। सिंगर सां गॾोगॾु ही बहितरीन शाइर आहिनि, ऐं सिंध जा वॾा वॾा जेके फनकार आहिनि, मां त चवां थो अहिड़ो को सिंगर न हूंदो जंहिं इन्हनि जी शाइरी न ॻाई हूंदी। बहितरीन सिंगर त हिन सां गॾोगॾु बहितरीन पोइट बि आहिनि। त पोइ देरि न कंदासीं, हिननि खे बि स्टेज ते वेलकम कंदासीं। तव्हांजे भरपूर तारियुनि में सां वेलकम कंदासीं वहीद हकड़ो खे। माइक ॾींदा वही भाई के जल्दी सां। अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। कहिड़ा हाल आहिनि? अल्हम्दुलिल्लाह मालिक जा एहसान। पहिरियों त दिल जी गहराइनि सां तव्हांखे ईद जूं लख लख वाधायूं। मुंहिंजे तरफ़ां बि तव्हांखे ईद जूं मुबारकूं। जेके हाज़रीन वेठा जेके असांजे घरनि में टीवियुनि ते ॾिसनि था, सिंध खां ॿाहिरि पंहिंजे घर में जिते जिते ॾिसनि था, सभिनी खे दिल जी गहराइनि सां ईद जूं खोड़ सारियूं मुबारकूं। अच्छा भाई तव्हां मूंखे इहो ॿुधायो, सयूं खाई आया आहियो? बिल्कुलु, पर थोरी घटि खाईंदो आहियां। मिठो हींअर डॉक्टर जी मनो थियल आहे। ओके, मना थियल आहे, न त आदत खां मजबूर आहियूं असां बि ईद जे ॾियारे। ठीकु आहे, त पोइ देरि न कंदासीं, असांखे ॿुधायो अॼु असांखे असांजी ऑडियंस खे छा पिया ॿुधायो? मिठा मिठा कलाम ॿुधी खणी। मिठा मिठा, मिठी ईद ते मिठा कलाम। खोड़ सारियूं ताड़ियूं वही तकड़ो साहब जिन जे लाइ। खोड़ सारियूं ताड़ियूं वही तकड़ो साहब जिन जे लाइ। असांखे ॿियो छा घुर्जे? असांखे हिकिड़ो ॿियो कलाम घुर्जे। बिल्कुलु ॿुधाईंदासीं। ॿियो छा पिया ॿुधायो असांखे? ॿियो आहे त बाह में घड़ी राडो रखी आहे, सोणो माशूक साणा, आए हाय गाड़ी पराडो रखी आहे। आए हाय असगर मुगेरी साहब जो गीत नज़र कर। और कितनी खोड़ सारी ताड़न सा ही गीत। पंहिंजो ही दौर आहे, जोड़ी शहदोर आहे, असगर मुगेरी बॉर्डर में माण्हू हैरान आहिनि, गॾु ॾिसी असांखे थी विया परेशान आहिनि। हर कंहिंजो गोर आहे, जोड़ी शहदोर आहे, पाह में घड़ी ॿधी राडो रखी आहे, सोहणो माशूक साणा, गाड़ी पराडो रखी आहे, सोहणो माशूक साणा, गाड़ी पराडो रखी आहे। शहर में शोर आहे, जोड़ी शहदोर आहे, शहर में शोर आहे, जोड़ी शहदोर आहे, पाह में घड़ी ॿधी राडो रखी आहे, सोहणो माशूक साणा, गाड़ी पराडो रखी आहे, सोहणो माशूक साणा, गाड़ी पराडो रखी आहे। भाई वार सॉन्ग सोणो माशूक साणा, गाड़ी पराडो रखिया। मज़ो अची वियो वही बा। अॼु ईद जे ॾींहुं तव्हां हिते आया, चार चंड लॻाए छॾिया। वालेकुम सलाम। मां बि तव्हांजे ई कास्ट जी आहियां। अच्छा माशाअल्लाह। पढ़ो आहियां जी। ऐं मां इहो चवंदमि मां अॼु पंहिंजे पुट सां ॻाल्हायां, इन जे करे ऐं उहो हमेशह जॾहिं बि कोई पुछंदो त तव्हांजे नाले जी जी जी। अॼु ईद जे ॾींहुं चऊं था तव्हां सां पर्ची वञे।
ठीक है ठीक है ठीक है हैप्पी बर्थडे चंदा घुराए वठंदा से हिननि खे। राजेश भाई साउंड बढ़ाइएगा, आवाज बढ़ाइएगा, कम में बहुत बिल्कुल लेवल कम है। ठीक है, नालो छा है जिनकी बर्थडे है? ठीक है मुझे बहन, ठीक है। साजिद हुसैन हकड़े के बर्थडे ता चऊं हैप्पी बर्थडे। जी बिल्कुल अदीवियो अक बकड़ी के जी बिल्कुल बिल्कुल उनके दिल जी गहराइनि सां असां बर्थडे चवंदासीं। मेनी मेनी रिटर्न्स ऑफ द डे। अदी जो जेको फर्जंद आ कावड़जी वियो आहे हाँ उनके चंदासीं जो खुशी जी ॾियारे ते उन ता परची वनी। बिल्कुल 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 बिल्कुल। आई थैंक यू वेरी मच वहीद बा, तवा हिते आया है 4 चंड लगाए विंदे विंदे छा चवण चाहिदो? मेहरबानी सभरी केटीन सत जी पीर अमजद साहब जी तवा जी सभरी जे ॾिसंदड़नि खे त केटी ॾिसंदा रहो ऐं जिते सिद्ध गॾिजे थी उते केटी न आहे। सभिनी खे हिकु दफ़ो ॿीहर दिल जे गहराइनि सां ईद जूं खोड़ सारी मुबारकूं। थैंक यू वेरी मच फॉर कमिंग एंड पार्टिसिपेटिंग। हीअं तव्हांखे कोन छॾंदासीं ऐं तव्हां सां गॾु जेको आहे स्मार्ट वॉच वेंदी जल्दी सां स्मार्ट वॉच खणी ईंदा जेका वेंदी वही ढकड़ो साहब जिन सां जल्दी सां खणी ईंदा। मैकडोनल्ड्स जी मील भी वेंदी तव्हां सां, मैकडोनल्ड जो वाउचर भी वेंदो तव्हां सां, जल्दी से लेके आएगा। आवाज़ थोड़ी सही बिल्कुल अभी सही आ रही। उन सां गॾो गॾु इग्लू जी एलईडी भी इन्हनि सां गॾु वेंदी। ही वॉच तव्हां सां गॾु वेंदी जीएनजी चक्की आटा जे ताउन सां। ही मैकडोनल्ड तव्हां सां गॾु वेंदो, वाउचर तव्हां सां गॾु वेंदो। इग्लू जी एलईडी वेंदी, इग्लू जी एलईडी जल्दी सां खणी ईंदा। ही तव्हां सां गॾु वेंदी इग्लू जी एलईडी ऐं पांडा जो डिनर सेट भी तव्हां सां गॾु वेंदो। जल्दी से लेके आएगा पांडा जो डिनर सेट खणी ईंदा। उन सां गॾो गॾु तव्हां सां गॾु ही हैम्पर्स भी वेंदा, हैम्पर तव्हां सां गॾु वेंदा। मेहरबानी तव्हां सां गॾु वेंदो, एडोर तव्हां सां गॾु वेंदो, नेल्सन तव्हां सां गॾु वेंदो, लाइफ बॉय शैम्पू तव्हां सां गॾु वेंदो, फे तव्हां सां गॾु वेंदो, बाबा कॉस्मेटिक तव्हां सां गॾु वेंदो, ट्रिप शिप भी तव्हां सां गॾु वेंदो। मेहरबानी सर, मेहरबानी सभरी, मेहरबानी खोड़ सारियूं ताड़ियूं थी वञनि भाई। थैंक यू वेरी मच, थैंक यू वेरी मच, थैंक यू। हाय ओके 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 हेरे जो मेरे लिए कुछ लेके आई है, ये मेरे लिए कुछ लेके आई है। चलें जी, छा खणी आयो मुझे लाए? सयूं आहिनि, हेॾां अचो तव्हां मुझे लाए छा खणी आयो? ओके जी, दोनों को गिफ्ट दीजिएगा। गिफ्ट दींदा बिन्हनि खे। ही एडोर जो गिफ्ट इन्हनि सां गॾु वेंदो, एडोर इन्हनि बिन्हनि सां गॾु वेंदो। ये भी लेके आए, इनको भी दीजिएगा, इनको भी दीजिएगा। एडोर तव्हां सां गॾु वेंदो, इनको भी दीजिएगा एडोर, इन्हनि खे भी एडोर दींदा। थैंक यू वेरी मच। और इनको भी दीजिएगा, इनको भी। चले जी, खिलौने पड़े हमारे पास, इनको खिलौना दीजिएगा। खिलौनो दींदा केटीएन जे ताउन सां हिननि सां गॾु वेंदो ही खिलौनो। थैंक यू वेरी मच। सबके पास आऊंगा मैं, ही रखंदा मुझे लाए जल्दी सां। तो एक काम करते हैं, नेक्स्ट सेगमेंट खां पहिरियां असां कुछ गिफ्ट डिस्ट्रीब्यूट कंदासीं। अच्छा, हो जमालो खजानो जो असां सेगमेंट कंदासीं हाणे, जिसके अंदर मोटरसाइकिल भी है, जिसके अंदर कार भी है। तो लकी ड्रॉ के थ्रू असां कंदासीं, देखते हैं कौन खुशनसीब फैमिली आएगी असां सां गॾु अची करे सेगमेंट खेलंदा। तो आप इसको एक काम करें, बाहर निकालिएगा, तब तक हम गिफ्ट डिस्ट्रीब्यूट करते हैं। जल्दी सा खणींदा गिफ्ट खणींदा ही वाउचर्स असां सां गॾु आहिनि। वाउचर, ये बच्चे आ जाएं जो बना के आए, सब आ जाएं जो बना के आए मेरे लिए, इनको बुलाइएगा, स्टेज पे बुलाइएगा। ये बच्चे जो मेरे लिए बना के आए, सब नहीं आएंगे। ठीक है, हेराइंदा। चले जी, वहां देखिएगा कैमरा की तरफ, मुझे नहीं देखिएगा, सब सामने देखिएगा। बाकी सबको नीचे बिठा दीजिएगा, जो लेके आए उन्हीं को, बाकी सबको नीचे बिठाइएगा। थैंक यू वेरी मच, सबको नीचे बिठाइएगा। जो लेके आए हैं वही स्टेज पे होंगे। चले जी, ही असां सां गॾु जूसेस आइलैंड जा वाउचर्स आहिनि, तो फ्री में जाके जूस एंजॉय कीजिएगा। ही तव्हां सां गॾु वेंदो। थैंक यू वेरी मच। ये आपके साथ जाएगा, रिंग लेके आए मेरे लिए, थैंक यू वेरी मच। अब बेटा ये आपके साथ जाएगा, थैंक यू वेरी मच। ही तव्हां सां गॾु वेंदो, थैंक यू वेरी मच। ही तव्हां सां गॾु वेंदो जूसेस आइलैंड, थैंक यू वेरी मच। ये लीजिएगा जूसेस आइलैंड। ही तव्हां सां गॾु वेंदो, ये आपके साथ जाएगा। बहुत सारे हैं, थैंक यू वेरी मच। ये आपके साथ जाएगा, थैंक यू वेरी मच। जूसेस आइलैंड, ही तव्हां सां गॾु वेंदो जूसेस आइलैंड, थैंक यू वेरी मच। अब आप अपनी जगह, बच्चों अपनी जगह, ये आपके लिए, थैंक यू वेरी मच। ये आपके लिए, थैंक यू। ये लीजिएगा, ये दोनों लीजिएगा। ही तव्हां सां गॾु वेंदो जूसेस आइलैंड, थैंक यू। ये आपके साथ जाएगा जूसेस आइलैंड, थैंक यू। और ये आपके साथ जाएगा, थैंक यू। और ये आपके साथ जाएगा जूसेस आइलैंड, थैंक यू। चलें जी, ही वठंदा ऐं हाणे सां कुछ डिस्ट्रीब्यूट, ये खजानों को आगे लेके आइएगा, जैसा ऐसा डिस्ट्रीब्यूट कंदासीं। ठीक है,
ओके जी त जूसिस आइलैंड जा असां वटि ही वाउचर्स आहिनि जेके असां ॾींदासीं पंहिंजी ऑडियंस के चैलेंज तमाम अपनी जगह आगे नहीं आए बच्चे। ये रास्ता नहीं है, यहाँ से क्यों खत्म कर दिया है? रास्ता क्यों बंद कर दिया? यहाँ से रास्ता क्यों बंद कर दिया? जूसिस आइलैंड ये मुझे वाउचर नहीं था, ये वाउचर नहीं देगा मुझे, वाउचर नहीं देगा तेरे लिए मर्चेंट शूज जाता हूँ वाउचर बड़ा दे डिस्ट्रीब्यूट करो सबको कर लो जल्दी से कर लो कम करना से ही मर्चेंट शूज जाता हूँ वाउचर डिस्ट्रीब्यूट कयो। छोटा सा ब्रेक है, वापस आके असा कंदासी हो जमालो खजानो जिसमें आपकी गाड़ी भी निकल सकती है और मोटर बाइक भी निकल सकते हैं, एलईडी टीवीज भी निकली सकती हो। वक्त थियो आहे नड़े ब्रेक जो, दो फैमिली सिलेक्ट करेंगे, ठीक है? केड़ा बि न वञणो आहे, नड़ो ब्रेक आहे और वेंदासीं ईंदासीं। तव्हां ॾिसी रहिया आहियो हो जमालो ईद स्पेशल। ओके चलें जी त हाणे अनाउंसमेंट आहे छो तो गेम्स असां तव्हां सां कंदा ई आहियूं, पर गेम्स सां गॾो गॾु असांजे हो जमालो जे शो में सिंध जा वॾा फनकार ईंदा आहिनि, सिंगर ईंदा आहिनि जेके तव्हांखे एंटरटेन कंदा आहिनि। त अॼु बि असां सां हिकिड़ो अहिड़ो सिंगर आहे, मां त चवंदुमि जॾहिं खां KTN जनम वरितो आहे तॾहिं खां हिननि जो कंट्रीब्यूशन्स आहिनि सिंधी मीडिया में, बल्कि पूरी दुनिया में हिननि सिंध जो नालो रोशन कयो आहे। त पोइ हिन सुरीले सिंगर के घुराईंदासीं, असांजा सीनियर आहिनि, स्पेशली मां पाण हिननि जो फैन आहियां। त पोइ देरि न कंदासीं, तव्हांजी मुंहिंजी भरपूर तारीफ़ सां वेलकम कंदासीं, पर हुन खां पहिरियां तव्हांखे ॿुधाईंदो हलां कुझु न था गाना आहिनि जेके सुपर डुपर हिट KTN थियो आहे। जॾहिं मुंहिंजे सोणीअ जूं चोड़ियूं वॼनि थियूं, एनी केसिस जीव जंहिंखे चयुमि झिड़क तंहिंखां मिलियमि, चोट ॾाढी रसम पर कयमि दरगुज़र, केरु हूंदो? जी बिल्कुलु तव्हां जी ऐं मुंहिंजे भरपूर ताड़ियुनि में असां वेलकम कंदासीं नजफ अली खे। अस्सलाम वालेकुम, माइक ॾींदा नजफ भाउ खे जल्दी सां। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। नजफ भाई सब खां पहिरियां त तव्हांखे ईद जो लख लख मुबारकूं। ईद जो तव्हांखे बि लख लख खोड़ सारी वाधायूं। खैर मुबारक, खैर मुबारक। ॾे तोड़े परदे में ॾिसंदड़ सभिनी पिरी प्यारनि खे दिल जी गहराइनि सां दिली ईद मुबारक हुजे। मूंखे इहो ॿुधायो सयूं खाई आहियो? सयूं ॻोठ में, पर हिते त सयूं किथे थी थियनि। असां त जिथे बि हुजूं सयूं पाण सां गॾु हूंदियूं आहिनि। सच थो ॿुधायां ज़ोइबा, जेके सयूं जेके ॻोठ में थींदियूं न, हा उनजो मज़ो पंहिंजो आहे, बाक़ी हिते त हाणे आर्टिफिशियल सयूं आहिनि त उहो उनजो मज़ो पंहिंजो। ओके जी, त पोइ हाणे नजफ भाई काई ॻाल्हि न आहे, सुभाणे बि तव्हां ॻोठ वेंदो त हुते वञी करे सयूं एंजॉय कंदा। त पोइ देरि न कंदासीं, अॼु तव्हां खां पुछंदासीं त असांजी ऑडियंस खे कहिड़ो गीत ॿुधाईंदा? जी बिल्कुलु, सभ खां पहिरियों ई त आउं चवंदुसि त हथ मथे करे KTN जे लाइ भरपूर ताड़ियूं थो वॼायो। सच थो ॿुधायां, हीउ ॾाढो बिज़ी शहर आहे, हीउ ॾाढो बिज़ी शहर आहे, उते मोहबतूं गॾु करण में आउं चवां सलाम आहे KTN खे, त इन जे लाइ हथ मथे करे भरपूर ताड़ियूं थियणु घुरजनि मिली करे। सो शुरूआत बि मुंहिंजो हिकिड़ो पंहिंजो आइटम आहे, उन सां शुरूआत कयूं। बिल्कुलु बिल्कुलु बिल्कुलु। नजफ अली सां गॾु आहिनि हियर ऑन आवर स्टेज फो जमालो। ईद जे ॾींहं सां गॾु तव्हांजी ईद खे मज़ीद स्पेशल बणाइण जे लाइ असां सां गॾु आहिनि नजफ अली विद अस। ऐं सच थो ॿुधायां त मुंहिंजी पहचान बि KTN आहे। अॼु जो इज़त आहे अलाह साईं ॾिनी आहे, हिन इदारे आहे जे लाइ आहे, ऐं सदाई इन इदारे जे लाइ इज़तूं आहिनि, सदाई मोहबतूं हिन जे लाइ आहिनि। अलाह साईं कंदो सदाई क़ाइमो दाइम रहंदो हीउ इदारो। तो शुरूआत अच्छा माइक अगर काइंडली थोड़ी लेवल बढ़ा दो, लेवल माइक की। ला ला
ला ला अरे चंद्र बेचारान चंद्र बेचारान चंद्र बेचारान तो खावरतिया सुहबे सुरहान तो खावरतिया मन का चंद्र सितार मन का चंद्र सितार मन का चंद्र सितारन जीत का गाल कान्हे तुझे अज्ञा हूँ सिजबे मेण बतिया तो कोई हाथ में फेंक करे बुझाओ रेडी आयो आवाज अचण खपे आवाज अचण खपे रेडी आयो तो कोई दुनिया जीना है परवाह दुनिया जी अच्छा ताड़न जी आवाज घट में घट सफूरा ताई तो वजन घुर्जे हथ में मिली करे पूरे पिंडाल जा हाथ ऊपर करके मिली करे 1 2 3 4 दुनिया जी दुनिया जी दुनिया जी दुनिया जी दुनिया जी ना है परवाह राणा तो खैर हो जे दुनिया जी ना है परवाह वो सोना तो खैर हो जे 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 दुनिया जी दुनिया जी दुनिया जी ना है परवाह राणा तो खैर हो जे दुनिया जी ना है परवाह वो सोना तो खैर हो जे हारे वो तो रानी अल्लाह रे अल्लाह देख दे दुनिया जी ना है परवाह वो राणा तो खैर हो जे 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 दुनिया जी ना है परवाह वो सोना तो खैर हो जे दुनिया जी ना है परवाह वो राणा तो खैर हो जे हाथ में से ये कमला रंग हाथ में से लीजिए ये बा एक माना आया तू तो सना गए एक माना आया तू तो सना गए एक माना आया तू जो सना गए एक माना आया तू जो सना गए दुनिया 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 करे की बहवा तो राणा तो खैर हो जे दुनिया करे की बहवा तो राणा तो खैर हो जे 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 दुनिया जीना है परवाह तो राणा तो खैर हो जे जियो इंसान करे इधर करे
फिलहाल में एकड़ो इनाम ॿियो बि रखियल आहे त जेको डांस सुठी कंदो त उथी बीहे ख़बर त पए कहिड़ा कहिड़ा आहिनि जेको सुठी डांस कंदो ऐं उन ॾे वेंदुसि मिली करे ॾिसूं त केरु केरु डांस थो करे ज़ेब जेको सुठी डांस कंदो उन सां उनखे गिफ्ट मिलंदो त जेके सुठी डांस कंदा उते ई बीहंदा ऐं उते ईंदुसि मिली करे हिकु माना आया तू जो सना के हिकु माना आया तू जो सदा हथ मथे पूरी के हिकु माना आया तू जो सना के हिकु माना आया तू जो सना के दुनिया दुनिया हथ मथे पूरी के दुनिया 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 करती वहवा तो राना तुझे खैर हो दे दुनिया करती वहवा तो राना तुझे खैर हो दे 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 दुनिया जीना है परवा तो राना तुझे खैर हो दे दुनिया जीना है परवा तो राना तुझे खैर हो दे तुझे फिक्र में गई बार हलो मैं बनी तू तवनी थे दिल जो साथी की मगुजारा आए हयाती तू तवनी थे दिल जो साथी की मगुजारा आए हयाती दुनिया जीना है परवा ओ राणा तुझे खैर हो दे ओ राणा तुझे खैर हो दे ओ राणा मिली करे सब मिली करे सोना तुझे खैर हो दे ओ राणा तुझे खैर हो दे ओ राणा तुझे What a performance by Najaf Ali. वाह भाई मज़ो अची वियो तव्हां असांजे माण्हुनि खे एंटरटेन कयो जगाए छॾियो अच्छा जे डांस सुठी कई उनखे इनाम घटि में घटि उन जो हक़ त पोइ उहो बिल्कुलु असां ॾींदासीं पर तव्हां खां असां ॿियो गीत ॿुधंदासीं ईअं ईद जे ॾियारे छॾंदासीं कोन तव्हांखे मोहब्बतूं त ॿियो गीत मुंहिंजो ई तुंहिंजूं नज़रूं सो काइंडली ऑडियो की लेवल बढ़ा दीजिएगा ऐं असां स्पेशली तव्हांजे लाइ परफॉर्मर्स घुराया आहिनि हाणे थैंक यू कुर्ब Every time I touch mic, flames come alive, and every time I mic it, मुझे दिल जो कसम तुझो मुझे दिल जो कसम तुझो चैन फुरे वयूं सच तो चवा मां सोहना मुखे पागल करे वयूं सुहा तुझी माशा अल्लाह सब चवन अल्लाह अल्लाह सुहा तुझी माशा अल्लाह सब चवन अल्लाह अल्लाह तुझ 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 नजरों तुझ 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 नजरों तुझ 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 नजरों तुझ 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 नजरों मुझे दिल जो कसम तुझो चैन फुरे वयूं सच तो चवा मां सोहना मुखे पागल करे वयूं तो चेहरों जो हंसी ना है कोई महफिल में तो चेहरों जो हंसी ना है कोई महफिल में मुख्य दीवान करे छड़ तो महफिल में दिल में मुझे घर करे वयूं दिल में मुझे घर करे वयूं मुझे दिल जो कसम तुझो मुझे दिल जो कसम तुझो चैन फुरे वयूं सच तो चवा मां सोहना मुखे पागल करे वयूं
सुहत जी माशाअल्लाह सब चवन अल्लाह सुहत जी माशाअल्लाह सब चवन अल्लाह तुझ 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 नजरों तुझ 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 नजरों तुझ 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 नजरों तुझ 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 नजरों गाने गाने Every time I touch mic, flames come alive, and every time I run it. तुझो अखड़ियों नाहिन बिजली जो तारो आहिन तुझो अखड़ियों नाहिन बिजली जो तारो आहिन तुझे पोया परवानन जूं तक तारो आहिन जिंदगी में मुझे घर करे वयूं जिंदगी में मुझे घर करे वयूं मुझे दिल जो कसम तुझो मुझे दिल जो कसम तुझो चैन फुरे वयूं सच तो चवां मां सोहणा मुखे पागल करे वयूं सुहत जी माशाअल्लाह सब चवन अल्लाह सुहत जी माशाअल्लाह सब चवन अल्लाह तुझ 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 नजरों तुझ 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 नजरों तुझ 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 नजरों तुझ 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 नजरों Flames come alive, and every time I'm on it. को सचवे सुन तुझो अखियों आहिन याकूब को सचवे सुन तुझो अखियों आहिन दिल में ते धाड़ हणन अलग खसकियों आहिन मुखे ही बणी मिठा जरे जरे वयूं मुखे ही बणी मिठा जरे जरे वयूं मुझे दिल जो कसम तुझो मुझे दिल जो कसम तुझो चैन फुरे वयूं सच तो चवां मां सोहणा मुखे पागल करे वयूं सुहत जी माशाअल्लाह सब चवन अल्लाह सुहत जी माशाअल्लाह सब चवन अल्लाह तुझ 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 नजरों तुझ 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 नजरों तुझ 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 नजरों तुझ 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 नजरों Oh, what a performance by Najaf Ali! He ॾिसो अब झूमी पिया असांजे स्टेज ते परफॉर्मर्स असांजा वॉलंटियर्स अम्मा पाण तव्हांजे सॉन्ग्स असांखे झुमाए छॾियो मोहबतूं या अवां जी मोहबत आहे ऐं नजफ भाई सीरियसली तव्हां असांजे ईद खे मज़ीद स्पेशल बणाए छॾियो हिते पंहिंजी एंट्री ॾेई करे असल में छा आहे त ही मुंहिंजो घर आहे पंहिंजो ज़ाहिरी ॻाल्हि आहे घर में ई ऐं मोहबतुनि जा सिलसिला सदाईं क़ाइमु दाइम रहंदा इंशाअल्लाह बिल्कुल थैंक यू वेरी मच फॉर कमिंग पार्टिसिपेटिंग वेंदे वेंदे छा चवण चाहींदा ही साम्हूं कैमरा तव्हांजे ईद जो मौक़ो आहे कोशिशि इहा कयो त अगरि तव्हांजे कोई आस पास में अगरि कोई ईद करे थो त तव्हांजी ईद आहे कोशिशि कयो त ॿियनि जी मदद कयो ज़रूरु कयो एनीवेज हुन सां गॾो गॾु परफॉर्मेंस ॾाढो सुठो परफॉर्म कयो थैंक यू वेरी मच आप आए और आज आपको ऐसे नहीं छोड़ने वाले ठीक है दूसरी भी परफॉर्मेंसेज है आपका साथ हमारे साथ होगा आपके लिए स्पेशल गिफ्ट है हमारे पास वो भी आपको देंगे ठीक है थैंक यू वेरी मच आपको फिर बुला रहे हैं ठीक है ऑलराइट वेरी नाइस इनके लिए बहुत सारी तालियां होनी चाहिए ओके जी डन नजफ भाई थैंक यू वेरी मच आई वींदे वींदे तव्हां सां गॾु वींदा गिफ्ट जल्दी सां खणी ईंदा तव्हां सां गॾु जेको आहे त ही स्मार्ट वॉच गॾु वेंदे जीजीएन चक्की आटा जे ताउन सां असांजा स्पेशल गेस्ट आहिनि जीजीएन चक्की आटा जा ही स्मार्ट वॉच तव्हां सां गॾु वेंदे हुन सां गॾोगॾु जेको आहे त मैकडोनल्ड्स जी मील तव्हां सां गॾु वेंदे मैकडोनल्ड जो वाउचर तव्हां सां गॾु वेंदो ऐं हुन सां गॾोगॾु जेको आहे त प्रॉमिस गोल्ड जो डिनर सेट तव्हां सां गॾु वेंदो जल्दी से लेके आइएगा प्रॉमिस गोल्ड जो डिनर सेट बने ब्यूटीफुल सिर्फ प्रॉमिस गोल्ड से ऐं हुन सां गॾोगॾु नेल्सन तव्हां सां गॾु वेंदो एडोर तव्हां सां गॾु वेंदो
ऐं उन सां गॾो गॾु प्रॉमिस गोल्ड बि तव्हां सां गॾु वेंदो, ही डायपर बि तव्हां सां गॾु वेंदो, ऐं उन सां गॾो गॾु बाबा कॉस्मेटिक बि तव्हां सां गॾु वेंदो, ऐं टपाल बि तव्हां सां गॾु वेंदो, लाइफ बॉय शैम्पू जो हैम्पर बि तव्हां सां गॾु वेंदो। थैंक यू वेरी मच। ट्रिप शिप हमारे पास है, ट्रिप शिप वो भी जाएगा, ट्रिप शिप भी जाएगा। थैंक यू वेरी मच। बहुत सारी तालियां होनी चाहिए नजम वाली से। अल्लाह आई हिते असांजी परफॉर्मेंस ही खत्म। उम्मीद था कि तव्हां खे मज़ो आयो हूंदो ॿुधी करे। ऐं हाणे असां पंहिंजे अगले सेगमेंट जी तरफ़ वधंदासीं। चैलेंज जी हिकिड़ो कमु कंदासीं, सेगमेंट त कंदासीं, डांस कर कर के थक गया हूं बाबा, उन भी लगती है। हाँ होस्ट आया एतरी मेहनत था कयूं त जॾहिं उन लगंदी आहे आबिद दुबई जो पाणीअ सां असां गॾु हूंदो आहे। आबिद दुबई ऑलवेज विद अस, ड्रिंक स्मार्ट लिव वेल। दुबई जो बेस्ट पाणी हाणे पाकिस्तान में बि दस्तयाब आहे। त ही आबिद दुबई जो पाणी जेको आहे त मां कुछ सिप्स वठंदुसि। हाय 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 हाय। चलिए जी सब बच्चों के पास आज मैं आ रहा हूँ, ठीक है, स्पेशली सबकी तरफ मैं आ रहा हूँ। जो आप लेके आए हैं सब हम कैमरा में भी दिखाएंगे, ठीक है, ताकि गिफ्ट भी दींदा से। तो फिलहाल आबिद दुबई जे पानी के साथ एंजॉय करना से। हमारे पास पानी है, लेके आइएगा। सॼी असांजी ऑडियंस ॾेई पानी वेंदो। आप भी आबिद दुबई जे पानी के एंजॉय कंदा। ड्रिंक स्मार्ट लिव वेल सभिनि में डिस्ट्रीब्यूट कंदा आबिद दुबई जो पानी। दुबई जो बेस्ट पानी हाणे पाकिस्तान में अवेलेबल है। हिन सां गॾो गॾु वक़्तु थियो आहे नंढे ब्रेक जो। कहीं नहीं जाना, बस वेंदासीं ऐं ईंदासीं। तव्हां ॾिसी रहिया आहियो हो जमालो ईद स्पेशल शो।